हूंदा हुआ जंहिंमें कोड़ा लॻंदा हुआ जंहिंमें फांसियूं थींदियूं घटि में घटि असांजा प्यारा जेलनि में थाणनि में असांखे मिलंदा हुआ मुलाक़ातूं थींदियूं हुयूं ख़बर पई त फलाणे माण्हू ते फलाणो केस आहे। अॼु जे दौर में रासत एतिरो ख़ौफ़ आहे एतिरो ॾिनल आहे जो मासूम ॿारनि खे बि खणी थी वञे कोड़नि खे बि खणी थी वञे नियाणियुनि खे बि खणी थी वञे ऐं उन्हनि जा चिचर लाश मिलनि था। असां इन हुकूमत खे इहो ॿुधायूं था त तव्हां अक़वाम मुत्तहिदा में वञी करे कश्मीरियुनि जे लाइ जेका वावेला कयो था उहो साधू तव्हां सिस्टम सिंध में कयो पिया। सिंधी माण्हुनि खे खणो पिया, सिंधी माण्हुनि जा चिचरनि लाश ॾियो पिया, सिंधी माण्हुनि खे ज़हर ॾियो पिया, सिंधी माण्हुनि जा लाश साड़े वञे जे माइटनि जे हवाले कयो था। असां तव्हांखे ॿुधाइण चाहियूं था त असां जी जदोजहद पुरअमन जदोजहद रहबर सिंध साईं जीएम जो पैगाम खणी असां घर घर वेंदासीं। असांखे तव्हां खंबियो, असांखे तव्हां फाई ॾियो, असांखे तव्हां साड़े असांजो लाश कोयलो करे ॾियो, असां पंहिंजी जदोजहद तां दस्तबरदार कोन ॾींदासीं। तव्हां भले असांखे खपे खणी वञो पर अॼु असां हिते जेके वेठा आहियूं असीं पंहिंजे माउनि सां पंहिंजे भेनरुनि सां इहो वचन था कयूं त जेसि ताईं असांजा इहे मासूम आज़ाद न आहिनि थिया तेसि ताईं असीं तव्हां सां गॾु आहियूं ऐं इंशाअल्लाह ताला जदोजहद